এ তামুল গছজোপা বেছিকে মানে হেৰি কৰি পেলাই তামুল চামুল নাই একেবাৰে তো ইয়ো ও দেখিছ নে এফালে একেবাৰে নাই কেমন টিং একদম কালি পৰা ভাত খোৱা নাই ধান আছিল পথাৰত ধানো হৰি গ'ল উপায় নাই এবো দেখিছ নে मानने कल एकदम घर अवस्था नायक हूँ आम गाँव मैं शेष हो गई गोटे कब गा देखी से ट्रिपाल लैसो एटलिस्ट मैं कपू खि इतना शुकुआब पारिम कपू सपू मिल पारिम मैं एकदम अवस्था बेहतर मैं घर ना जीतु बोलो इतना गई थको घर ले मैं घर एकदम कल रात शुबलेडोख ठाई ना मैंने आम घर एट सैड मैंने अकाल कि घर ऊर सब घरे नायकिया हो गए गाड़ी सारी गिल्स सिल्स गोटे भांगि मिली एक ना गोटे मैंने जी रात शिलबृष्टि हल आ गए गोटे मैं ध्वस मैं सब ध्वस बोलो कि गई थको गोटे गाँव प्राय घर मानुह एकदम घर शुबले पिंधले खाने एक नायकिया मैंने धुई थ गई बोलोक गई थको घर पर पूरा फोन कर बोलोक गई थको इतना ट्रिपाल सिपाल लैसो बोलो गई थको सबसे मोर रूम नायकिया देखिसेने पूरा एक नायकिया हो थे रूम तो मोर सफा एक रूम जी मैं थको मानने एक ना इतना मोर विचना आटे हेडफोन सेडफोन ये सोमाय मैंने एक नाथकिले मैं एकदम पानी इतना सोमाय गोटे सचे दे एकदम गोटे मानने सचे दे गिलास पानी मैंने बड़ हेरी भूल बरखुण माहत रूम बस्तु जेने हेरी हल ना मा ढाकिले ना भल्के अपना मेटेज खुन के दिले नो एन विचना गोटे कपुर चौखा बन चौखा एकदम पूरा बरफ बरफ तथा गला ना गला ना एने कंडिशन हो गल घर देखिसेने देखिसे एकदम मानने अवस्था बेहद मानने कि कम आपको गोटे घर यू धनिया मानने धनिया सीन ना अमित गस देखिसेने अमित एकदम एक सीन नायकिया हटिकले देखिसेने गस एकदम एक सीन सप ना एक ना यू मैंने कि कब और तुम लोग कल कि हाँ हे कैनक थकिला सब रूम कपू टिं देखिसेने घर टिं एने के फुटा कर एकदम
घर तो अवस्था ना कि गाँव फल एकदम एक अवस्था ना जाऊँ गाँव फल जाऊँ अब घर ठीक ठाक हम आम घर तो बहुत बेसि कमे कि अवस्था नायकिया होयांग पटकने आमार घर तो एक अवस्था ना ना लगते इफे देखी ना दाइत गोटे टीन अवस्था ना गोटे घरटे एखिला टीन ना आईता राति तो कैनक थकिले दुख थे ओ यो हसगे माने बो बेलेक के माने सब हेक कोइ देले एकदम बहुत बहुत कोइ देले बहुत ना यो आए ना के माने टिंग एकदम एपर में उठे तामुर गस पोइ देना धान सानो दिले गुटे सब हे हिल दम दम धरा होल ना मो घर ना बोलो इतिया हिसु है मतो तो देखले दे हिल दम दम गुटे बाना भीतर गुटे हां अपनी टेबल खन ना ए टेबल खन ल रूम आसे ब्लैंकेट दिसु ऊपर लैप तुली सब दिलु ऊपर केने के थाकिले गुटे राती दुदे आ राती बो बुखन न होय ए तो आइता दो रूम देखिसने बिसना सोफा ऊपर नधरा होय से तुम फोटो दि दिम बा बिस हेया सोफा ऊपर दम दम तपा एत्या था एखले सा एकदम सब सफा सब कि भल एकदम एक बार ना क्या हरी लगा सके दे बाहर का जो हमारा जो हमारे के पप्पा है को कभी मेडिया मारो धरी दे हमारा बीच में की को की पोषण की मांग থাকি বলে রখ জায়গা নাই কে হরি গেলে এফালে দেখিছনে ও দেখিছনে দরু আইরা হে গুটে পানো বাড়ি আছিল এখন পানো বাইখন দেখিছনে একদম দরু হেতে এবু পান সান বিকি মেলি কই পিলাই সেনা পান একদম পুরা হাউলি মেলি বহুত বেশি ভু নষ্ট হল আর এবু এতিয়া লাগে সাড়ে সাড়িটাতে আহি আহিলে তথাপি তো এতিয়া লাগে দেখিছনে এবু একুয়ে লস হওয়া নাই এবু এবু ইমান ডাঙর ডাঙর হিল এবু এবু দেখিছনে ইমানে বেশি নষ্ট বাপ এবু সব এতিয়া লাগে কোনো কমাই নাই কি হব डोम डोम कल अवस्था मैंने कबले भाषा ना बेलेगे मिल घर देखिसेने मिल घर एकदम एक मैं कौटे एक बे ना मैं कसो ना अपना सफा कर एक बी इफे इतना पेहीतर घर मैं एक बार मैं घर नाये कसुंग ना एकदम एखिला टीन ना मैं केने के क्या कि मैं माटि चाटि बिक्री पे लगाले हम आ देखिसेने राइज इफे एकदम पूरा भर इन धुन के एन घर सजाते कि दिन लगे कि देखी ध्वस करोते ना तो एकदम सफा सब सफा हो गए एकदम मानने कबले बाकी ना दी सफा बोलो ऊँच दाय हेतर खेती और सीखन आम दुकान आबू खेती सफा खेती ना
কানি কানি মানে ভাত কালি পৰ ভাত খোৱা না ধান আছিল পথাৰত ধানো হৰি গল উপায় নাই সব নাইকিয়া হ'ল ন এবলে নাইকিয়া হৈ গল কি কৰিবি উপায় নাই বুঢ়ি মানুহ এমটা খাম কৰি কিমান দিন থাকিলো হয় নাই ফসল হসাকে দে মই কিবা কৰিব লাগে গিতা মই মানে কনি মোৰ কষ্ট ইমান পাই আছো তালা হবলে নাই নাই চাউল তাউলে কৈ নাই খাবলে ফসবো ভাল কৈ দে একেবা হে কৈ গম अलरेडी एक बाकी ना गुटे धान देखिसे ने एकदम गुटे घर केनेके थाकिबो बाओ आयो देखी ये देखिसे ने गुटे अवस्था नेके हो गसे घर एकदम ये सौ एखनो टिंग बाकी ना मैं टिंग बाकी ना एकदम मैं जार जार घर अलग पुराना पुराना टिंग सकोब शेष को पेलाले एकदम एक बाकी ना इतना सबे एने के बाहर ऊल रखी थका गोटे गाँव मैं शेष हो गल कब देखिसे ने एकदम सब शेष सब शेष सब कपड़ कानी दीदी हे हम एक चिंता कर ना आईते गी एकदम मुखले चाय पे एकदम पूरा एक खा ना इतना এতিয়ালকে একোয়ে খোৱা নাই বুলি কৈছে মানে গুটে গাঁখনে ধুই থৈ গল সব গাঁখন ধুই থৈ গল মানে আমাৰ ফলৰ পৰা বিনম্ৰ অনুৰোধ মানে চকাখনলৈ যাতে আমাৰ গাঁখনৰ কাৰণে কিবা এটা কৰক আপোনালোকে মানে অতি সোনকালে কৰক বেছি দেৰি থাকিলে কত থাকিব কত খাব কি কৰিব হয় নে সোনকালে কিবা এটা কৰিলে মানে হ'ব হয় নে চকা জ্বলাব নে ঘৰত পানী হ'ব আপোনালোকে চিন্তা নকৰিব কিবা এটা হলেও কৰিব আৰু আমি চেষ্টা কৰিম কিবা এটা কৰিবলৈ দেই नामघर पालोहि आमा गुटे रखी आछे सकलो बिलाक आरो नामघर अवस्था देखिसे ने नामघर अवस्था माने एके बाय बेया ए देखिसे ने अवस्था आइसु ने केबाय बेया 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 कि कोबा एकदम माने कबले भाका नाय भाका नाय न गुटे एकदम এবিলাক এটা একদম গুটে বৰফ স্যার প্রায় তো বানা একদম পুরা নিসাদো জো ঘর ঠিক আছে না ঘর শেষ এই পা হলো সব একে শেষ না মু থাকি বলা জায়গা নাই থাকি বলা জায়গা নাই কে হ গছ না এবিলা দেখিছ না গুটে এটা এবিলা গুটে হিল বিলাক এনেকে এবিলা জমা হৈ গছে এবিলা এটা কালি পোৱানি গা স্যার কেনেকুৱা দেখিছে মানে ঘর দুয়ারও ধুই নিছে একেবারে নামঘর ভাগি এটলিস্ট মানে থাকি লাগিছে এই ভাগিও একদম মানে একোয়ে নাইকিয়া হয়ে থাকলে মানে খাবলে তো দূরের কথা মানে থাকবলে এখন কাপড় মানে লোবল নাইকিয়া হয়ে গেছে মানে সবতকৈ বেছি আমাৰ মানে বগিচাপুৰি বৰপাৰি এখন গাঁৱতে মানে একদম সবতকৈ বেছি ইয়াতে হৈছে আৰু মানে বেলেগ ঠাইত মানে আমাৰ গেলেকীও ফালেও হৈছে যদিও মানে অকণমান কমেই কিন্তু আমাৰ এইটো চাইডে মানে একেবাৰে নাই সব চফা হৈ গৈছে মানে কি ক'ম আৰু গোটেই জেগাই জেগাই মানুহবোৰ এইবোৰ ৰখি আছে একদম চবকে চাই মেলি ইটো মুখলে সিটোৱে চাব পৰা অৱস্থা হৈ আছে বাকী একো নকওঁ আৰু মানে কি ক'ম সব শেষেই অলৰেডি মানে কাক কোনে সহায় কৰিব এতিয়া মোৰ ঘৰ নিজৰ ঘৰে অৱস্থা নাইকিয়া হৈছে মই বা কাক এতিয়া সহায় কৰিম মানে একো ভাবি পোৱা নাই সোনকালে যাতে এইবিলাক আৰু এনেকুৱা পৰিস্থিতি দুনাই নাহক এয়া নামঘৰ সন্মুখত নামঘৰ আছে দেখিছেনে আনকি নামঘৰ ভাগো বাছি নাথাকিলে মানে সব শেষ